নমস্কাৰ ভিউৱাৰসকল, আজি আপোনালোকক দেখুৱাবলৈ লৈছোঁ গুৱাহাটীৰ এখনি দুৰ্গা পূজাস্থলী, যিখন দুৰ্গা পূজাস্থলী খুব সুন্দৰকৈ আটক ধুনীয়াকৈ সজোৱা হৈছে। এই দুৰ্গা পূজাস্থলীখন হয়তো বহুতেই তালৈ গৈছে, হয়তো বহুতেই যাব নোৱাৰিলে। গুৱাহাটীৰ যি ভিৰ বা যান-জঁট, এই যান-জঁটৰ বাবে হয়তো বহুতেই যাব নোৱাৰিলে, কিন্তু এই পূজাস্থলীখন খুব সুন্দৰকৈ সজাইছে, আটক ধুনীয়াকৈ কলিকতাৰ কাৰিকৰেৰে সজোৱা হৈছে। এই কথা জনাইছে ইয়াৰ উদ্যোক্তাসকলে। গতিকে আপোনালোকলৈ এই সৰু ভিডিঅ'টিৰ যোগেদি আগবঢ়াইছো এই পূজাস্থলীখনৰ এটি মনোমোহা দৃশ্য, আপোনালোকে চাওকচোন। দুর্গা স্তোত্র পাঠ করছি। ওম দুর্গাং শিবাং শান্তিকরিং ব্রহ্মাণিং ব্রহ্মণঃ প্রিয়াং সর্বলোক প্রণেত্রীং চ প্রণমামি সদা শিবাং মঙ্গলাং শুভনাং শুদ্ধাং নিষ্কলাং পরমাং কলাং বিশ্বেশ্বরিং বিশ্বমাতাং চণ্ডিকাং প্রণমাম্যহম সর্বদেবময়ীং দেবীং সর্বরোগভয়াপহাম ব্রহ্মেশ বিষ্ণুনমিতাং প্রণমামি সদা উমাম বিন্দস্থাং বিন্ধনিলয়াং দিব্যস্থাননিবাসিনীং যোগিনীং যুগমাতাং চ চণ্ডিকাং প্রণমাম্যহম ঈশানো মাতরং দেবীমীশ্বরীমীশ্বরপ্রিয়াং প্রণতস্মি সদা দুর্গাং সংসারার্ণবতারিণীং यो ईदं पठति स्तोत्रं शृणुयाद वापि यो नरः सोमुगतः सर्वपापेभ्यो मुदते दुर्गया सह इति कुब्जिकास्तन्त्रे दुर्गास्तोत्रं समावतम्। ॐ महिषाग्नि महामाये चामुण्डे मुण्डमालिनि आयुरारोग्यमैश्वर्यं देहि देवी नमस्तुते भूतप्रेतपिशाचेभ्यः रक्षाभ्यश्च महेश्वरी देवेभ्यो मानुषेभ्यश्च भयेभ्यो रक्षमां सदा सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके उमे ब्रह्माणि कौमारी विश्वरूपे प्रसीद मे भगवती भयच्छेदे कात्यायनि च कामदे कालकृत कौशिके तं हि कात्यायनि नमस्तुते प्रचण्डे पुत्रदे नित्यं सुप्रीते सुरनायिके कुलद्योतो करे चोग्रि जयं देहि नमस्तुते रुद्रे चण्डे प्रचण्डासि प्रचण्ड गणनाशिनी रक्षो मां सर्वतो देवी विश्वेश्वरी नमस्तुते दुर्गे तारिणी दुर्गे तं सर्वाशुभ विनाशिनी धर्मार्थ काम मोक्षाय नित्यं मे वरदा भव प्रचण्डे चण्डमुण्डारे मुण्डमाला विभूषिते नमस्तेभ्यं निशुम्भारे शुम्भभीषणकारिणि दुर्गे दुर्गे महाभागे त्राहिमां शङ्करप्रिये महिषासिंहमदनमोत्ते प्रणतोऽस्मि प्रसीद मे हरो पापं हर क्लेशं हरो शोकं हराशुभं हरो रोगं हर क्षोभं हरो देवी हर प्रिये काली काली महाकाली कालिके कालरात्रिके धर्मार्थ काम संपत्तिं देहि देवी नमस्तुते आयुर्ददातु मे काली पुत्रान् देहि सदाशिवे धनं देहि महामाये नारसिंही यशो मम शिरो मे चण्डिका पातु कण्ठं पातु महेश्वरी हृदयं पातु चामुण्डा सर्वतो पातु कालिका अन्धं कुष्ठं च दारिद्र्यं रोगं शोकं च दारुणं बन्धुस्वजन वैराग्यं दुर्गे त्वं हर दुर्गतिं राज्यं तस्य प्रतिष्ठा च लक्ष्मीस्तस्य सदा स्थिरा प्रभुत्वं तस्य सामर्थ्यं जयस्तं मस्तकोपरि धन्योऽहं कृतकृत्वाहं सफलं जीवितं मम आगतासि यतो दुर्गे माहेश्वरी मदाश्रमम् अर्घं पुष्पं च नैवेद्यं मल्लं मलयवासिनी गृहान् वरद देवी कल्याणं कुरु मे सदा कृता पूजा मया भगता नवदुर्गे सुरार्जिते भुक्ता भूगान् वरान् दत्त्वा कुरु क्रीडां यथा सुखम् इयं संवत्सरि पूजा या कृता देवी ते मया सांगं भवतु तत्सर्वं तत्प्रसादा सुरेश्वरी मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु मे
कायेन मनसा वाचा कर्मणा यद् कृतं मया तत्सर्वं परिपूर्णं मे तत्प्रसादात् सुरेश्वरी इति दिव्यस्तोत्रं समाप्तम्। ॐ दुर्गे दुर्गे रक्षणे स्वाहा ॐ ह्रीं दुर्गायै नमः। ॐ दुर्गे दुर्गे रक्षणे स्वाहा ॐ ह्रीं दुर्गायै नमः। ॐ दुर्गे दुर्गे रक्षणे स्वाहा ॐ ह्रीं दुर्गायै नमः।